छोरो धरा दो, मैं रोनी है, कोई होवे तो मने छोरो धरा दो। उनी माँ मार दीनी है, उनो बाप जेल भेज दीनो, उन छोरो धरा दो, मैं रोनी है। इतनी मारी है बेनती, छोरो धरा दो मने। थाने केरो फोन आयो तो छोरो रो है? मने फोन आयो, अटे कोई मिनख बचे, मने फोन आयो। पुलिस वालों। हाँ, पुलिस वालों फोन, छोरो परेशान, छोरो धरा दो मने। हाँ। धरा दो, मैं रोनी है, छोरो धरा दो, मोटो करूँ। बेटी ने किनी नहीं कर दूँ, मारूँ नी। ए तो मारी मार दीनी, पण ई और हूँ नी मारूँ। छोरो धरा दो। छोरो कितो साल रो है? 1.5 साल, 2 साल हुई है। दूध पीतो है? तो दूध पीतो ये नैनो है, घणो मोटो नी है। ठीक है। साथियों नमस्कार, मैं हूं आपका दोस्त कालू माली। साथियों, मोबाइल की स्क्रीन पर जो आप तस्वीरें देख रहे हो, ये बाड़मेर पुलिस अधीक्षक ऑफिस के बाहर की तस्वीरें है। ये महिला है, इस महिला का नाम नमाजी है। नमाजी पत्नी सुभान खान है, जाति के तेली मुसलमान है, निवासी बालोतरा के है। ये पिछले लंबे समय से बाड़मेर पुलिस ऑफिस के चक्कर काट रही है। आज इन महिला से बात करेंगे। इस महिला की बेटी सन्नू गांव में शादी की हुई थी, निकाह की हुई थी, और शादी के कुछ समय बाद इनकी बेटी ने आत्महत्या कर ली। अब पूरा मामला अपन जानेंगे, इस महिला से जानेंगे आखिर मामला क्या है, आत्महत्या क्यों की है इस महिला ने। जो बच्ची थी, इनकी लड़की के ससुराल पक्ष बताया जा रहा है दहेज के लिए परेशान करते थे और इसके माता पिता ने दहेज का आरोप लगाया है। महिला थाने में मामला दर्ज करवाया है और महिला से बात करते हैं, पूरी जानकारी लेते हैं। इन्होंने अपनी बेटी की शादी कब की थी और बेटी के कितने बच्चे थे और कहाँ पर मृत्यु हुई, कैसे मृत्यु हुई, इनसे बात करते हैं। बताया जा रहा है देवर और भाभी के बीच में अवैध संबंध भी थे। इस महिला से जानते हैं, पूरा मामला जानते हैं। धन्यवाद। मैं आपरो? निमा जी। निमा जी, के थू आया हो? मैं बालोतरा आया, सुबोन को मार धणी नो है। हाँ। मारी बेटी ने हन्नू गांव परणाई रहती, राजी खुशी परणाई थी, 3 साल जाती आती। हाँ। 4-6 महीना सही हाल्या। 4-6 महीना पसे इयो देवर भुजाई में को थोड़ो शक पर्यो मने, बेटी ने पर्यो, मने भी पर्यो, मो हमजाया, कोई मतलब नहीं है हमजाया में। ए दो तीन गोई ठोकी, एक बार मो बालोतरे लाया था, कोई कार्रवाई कराई थी, तो भी कोई हमजदार में हमज्या, कोई नहीं हमज्या। थारी बेटी ने परेशान कौन करतो? परेशान धणी करतो, एन जेठोणी एक है, हाँ। वा भी करती। हाँ। धणी रे, एन देवर भुजाई रे मामलो तो। उन वास्ते मारी ने परेशान करता, देज रे काणी परेशान करता, खाता पीता वेता, देखती जो मारी बेटी ने परेशान करता। पछे? मारी बेटी राजी खुशी हती, कोई दिक्कत नहीं हती, राजी खुशी की ओटे भुजाई, देवर ओटे मार, एन टेर दीनी, ऊंची नीची मारी ऊपर टेरी है, ठोकोरी है, पतो भी करो सको आप, ठोकोरी है। पछे? नीची उतारी जनो मन माईतो ने फोन नी कीनो, कहने भी नी कीनो। हाँ। अपना आप नीची उतारी, मोड़ा कोड़ी में लाया, मो बीजो दिन मोड़ा कोड़ी में 3 बजे आया। हाँ। कोई कार्रवाई नहीं हुई अजे तक। हमें काले लाया है उन छोरे ने, उनी भुजाई जे बारे फिरे। अन ओ हन्नू वाला? कोई संपर्क नहीं है, जोंस कर सको आप। हाँ। जोंस में कोई मतलब नहीं, बेटी हेंगोरी है, जोंस कर सको। मारी, हाँ, बेटी गुनहगार है तो माँ बेटी मने जवाबदारी मारी है। हाँ। यानी ये में कसूरदार दो जना है, उनो बात रो जवाब मने नाती नहीं दीनी है, हूँ थाने झगड़ने साऊँ। एन, हाँ, मारी कार्रवाई हो नहीं सकी है, ए रुपया भरे, इन वास्ते मारी कार्रवाई कर नहीं सके, एक बार फिरे मुजरिम। हाँ। थारी बेटी के परणायोड़ी थी, केने परणायोड़ी थी? मुबारक खान ने परणायोड़ी थी, हासम रो बेटो है। हाँ। मारी 3 साल हुई परणाई ने। हाँ। 1.5 साल छोरो है, वो भी मारो कटे है, की करे, उनो कोई पतो नहीं है, नी मोने दे। हाँ। तो थे मुकदमो पेल को करियो तो दहेज रे कारण परेशान करता? दहेज रे कारण किनो, मारी सोरी हती, जनो मेला थाने पेश हुई थी। हमजा, पेश हुई है, बाद में मार कोई कार्रवाई नहीं हुई है। राजीपो कर, मोने माँ बेटियों ने ठगा, राजीपो करे, सोरी ने ले गया। हाँ। मैं मिली 3 महीने बाद में मार सोरी मारी। मेला थाने में लेण आयो तो मार सोरी ने। 3 दिन मेला थाने मार सोरी रही थी। तो थे बेर की साथ हमजाइन भेजी थी, पछे भले परेशान करता? नहीं, हमजान भेजी बुए बाद में एक बार ठोकी, एन आ दूजी कोई सीधी मारी। पछे थानो केरो फोन आयो? मने केरो नहीं, एक छोरे रो पेलो फोन आयो, थारी बेटी कारू मुंडो कर दीनो। कारू मुंडे रो मतलब की होयो? नान भागी हुए तो कारू मुंडो हुए। हाँ। मरी हुए रो कारू मुंडो कीकर होयो? उनो बात रो जवाब मने नाती नहीं दे। हाँ। तो पुलिस थाने की जवाब दीनो? मने पुलिस कोई जवाब नी दे, पुलिस कोई जवाब नी दे। इण वास्ते हूँ एसपी पेश हुई, एक बार भरे आगे हुई, आज एसपी पेश हुई। हाँ। आ बारे मुजरिम एक मो है, एक बारे, उण बात रो मने जवाब जोईजे। तो हमें थे की चाहो? मो ये सोरी ने जल्द जल्द मो लेणी चाहूँ। हाँ। इणी भुजाई ने। हाँ। बीजी बात, मारे दोईतो लेणे चाहूँ। हाँ। थारा टाबर किता है? मारे टाबर चार है, एक मार दीनी, एक सोरी हागे कने परणाई हनु गो। हाँ। बेटा? बेटा दो है। हाँ। ठीक है, तो आज थे क्यों मिलण आया था? हम एसपी पेश होया। हाँ। एक मुजरिम मो है, एक मुजरिम बारे, किन बजे, कितना रुपया भरिया, कुण रुपया लीना, उण बात रो मने कोई जोश नी देता है। ठीक है। की नाम है थारो? निमाजी हूँ। पति रो नाम? सुभान को। निवासी? तेली, बालोतरा रहणा रा। ठीक है।